अकीर ठाहे वतन बणायो। असां त तुंहिंजे बदन मां पंहिंजो हसीन केॾो वतन तरासियो। असां त तुंहिंजे बदन मां पंहिंजो हसीन केॾो वतन तरासियो। हवा में तुंहिंजो रओ उॾारे असां त पंहिंजो गगन तरासियो। अखियुनि मां तुंहिंजे उॾारूं जोड़े बंबनि मां तुंहिंजे मल्हार ठाहिया। अखियुनि मां तुंहिंजे उॾारूं जोड़े बंबनि मां तुंहिंजे मल्हार ठाहिया। असां त तुंहिंजे बदन जी ख़ुशबू हरण जे धुन में रखी छॾीसीं। असां अवां जी हसीन छाती तितर खे भड़को ॾेई छॾीसीं। असां त तुंहिंजे खिली ॾिसण मां सदा सुहागण कंवार ठाही। नदी खे तुंहिंजा अंगल ऐं आरा गलनि सां तुंहिंजे भंवर ॾिठासीं। नदी खे तुंहिंजा अंगल ऐं आरा गलनि मां तुंहिंजे भंवर ॾिठासीं। बिना अवां जे हयात कहिड़ी बणाए रणई चयोसीं हेड़ी। अचण वञण जे पलनि मां जाना जीअण मरण जा रवाज ठाहिया। हलण दरिया जे हिसे में आयो खिवण खे तुंहिंजा खिलण ऐं खजला अखा खथोरियूं ॾिया हथनि में समूंड पूजी असांजे लाइ। असां त चाहियो असांजी सिक में हुजी तड़नि ते उभी असां लाइ। असां त चाहियो असांजी सिक में हुजी तड़नि ते उभी असां लाइ। असां अवां जी लजारी मुख मां बणाए नूरी सिंगारियो खींजर। असां अवां जी लजारी मुख मां बणाए नूरी सिंगारियो खींजर। असां त सुहिणी मयार ठाहिया ॿिन्ही जे विचियां दरिया रखियोसीं। पखी पखण जी आसास लाइ असां त हिकिड़ो बदाम ठाहियो। असां अवां जे ॾुखनि में हिकिड़ो बंबोर ठाहियो पुनूं बणायो। असां अवां जे ॾुखनि में हिकिड़ो बंबोर ठाहियो पुनूं बणायो। असां अवां जी सुधीर सिक मां अकीर ठाहे वतन बणायो। असां अवां जी सुधीर सिक मां अकीर ठाहे वतन बणायो।